नमः सर्वबुद्धबोधिसत्त्वेभ्यः नमः सप्तनं सम्यक् सम्बुद्धकोट्येनं सश्रावकसङ्घानाम् तथागत उष्णीशं सितात्तपत्रम् अपराजितं प्रत्यङ्गिरं धारणी नमः सर्वबुद्धबोधिसत्त्वेभ्यः नमः सप्तानां सम्यक् सम्बुद्धकोटिनां सश्रावकसङ्घानां नमो लोके अर्हन्तानां नमः श्रोतापन्नानां नमः सकृदागामीनां नमः अन्नागामीनां नमो लोके सम्यक्तानां सम्यक् प्रतिपन्नानां नमो देवर्षीणां नमः सिद्धविद्याधारशीणां शापानुग्रहसम्वर्धानं नमो ब्रह्मणे नमः इन्द्राय नमो भगवते रुद्राय उमापतिसहीयाय नमो भगवते नारायणाय लक्ष्मीपञ्चमहामुद्रा नमस्कृताय नमो भगवते महाकालाय त्रिपुरनगरवित्रपर्णकाराय अधिमुक्तिकश्मशानवासिने मातृकर्णनमस्कृताय नमो भगवते तथागतकुलाय नमो भगवते पद्मकुलाय नमो भगवते वज्रकुलाय नमो भगवते मणिकुलाय नमो भगवते गजकुलाय नमो भगवते दृढशूरसेनप्रहरणराजाय तथागतायार्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते अमिताभाय तथागतायार्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते अक्षोभ्याय तथागतायार्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते भैषज गुरुवैडूर्यप्रभराजाय तथागतायार्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते सम्पुष्पितसालेन्द्रराजाय तथागतायार्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते शाक्यमुनये तथागतायार्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते रत्नकुसुमकेतुराजाय तथागतायार्हते सम्यक् सम्बुद्धाय तेषां नमस्कृत्वा इमां भगवतस्तथागत उष्णीशं सितात्तपत्रं नमो अपराजितं प्रत्यङ्गिरं सर्वभूतग्रहनिग्रहकर्णिम् अरविद्याच्छेदानिम् अकालमृत्युपरित्राणकरीं सर्वबन्धनमोक्षणीं सर्वदुष्टदुःस्वप्ननिवारणीं चतुरशीतीनां ग्रहसहस्राणां विध्वंसनकरीम् अष्टाविंशतीनां नक्षत्राणां प्रसादनकरीम् अष्टानां महाग्रहाणां विध्वंसनकरीं सर्वशत्रुनिवारणीं घोरं दुःस्वप्नानां च नाशनीं विश्वशस्त्र अग्नि उत्तरणीम् अपराजितं महाघोरं महाबलं महाचण्डं महादीप्तं महातेजं
महाश्वेतां महाजलं महाबलपर्णरवासिनि आर्यताराभृकुचीं चैव विजय वज्रमलेति विश्रुतम् आत्मकं वज्रजिह्वच माला चैव अपराजिता वज्रदर्डी मिशाला च छन्दवायदेव पूजितं सौम्यरूपं महाश्वेता आर्यतारा महाबल अपरा वज्रशङ्कला चैव वज्रकामारी कुलधरी वज्रहस्ता च महाविद्या काञ्चनमालिका कुसुम्भारत्न चैव वैरोचनकुल अर्थानाम् उष्णीषा विजृम्भमाण च स वज्रकनकप्रभलोचना वज्रदुर्डी च श्वेता च कमलाक्षी शशिप्रभा इत्येते मुद्रागणा सर्वे रक्षं कुर्वन्तु मम सर्वसत्त्वानां च ॐ ऋषिगणप्रशस्ताय सर्वतथागत उष्णीषाय हुं ध्रुं जम्भानकर हुं ध्रुं स्तम्भानकर हुं ध्रुं मोहनकर हुं ध्रुं मथानकर हुं ध्रुं हरविद्या संरक्षणकर हुं ध्रुं सर्वदुष्टानां स्तम्भानकर हुं ध्रुं सर्वयक्षराक्षसग्रहाणां विध्वंसनकर हुं ध्रुं चतुरशीतीनां ग्रहसहस्राणां विध्वंसनकर हुं ध्रुं अष्टाविंशतीनां नक्षत्राणां प्रसादनकर हुं ध्रुं अष्टानां महाग्रहाणाम् उत्सादनकर हुं ध्रुं रक्ष रक्ष मां भगवांस्तथा गत उष्णीष सितात्तपत्र महावज्र उष्णीष महाप्रत्यङ्गिरे महासहस्रभुजे सहस्रशीर्षे कोचि शतसहस्रनेत्रे अभेद्य ज्वलिता तटक महावज्रोदार त्रिभुवनमण्डल ॐ स्वस्तिर्भवतु मम राजभय चोरभय उदकभय अग्निभय विषभय शस्त्रभय परचक्रभय दुर्भिक्षभय अशानिभय अकालमृत्युभय धरणिभूमिकम्पाभय उल्कापातभय राजदण्डभय सुपर्णिभय नागभय विद्युद्भय देवग्रह नागग्रह यक्षग्रह राक्षसग्रह प्रेतग्रह पिशाचग्रह भूतग्रह ब्रह्माण्डग्रह पूतनग्रह कच्चपूतनग्रह स्कन्दग्रह अपस्मारग्रह उन्मादग्रह छायाग्रह रेवतीग्रह जमिघग्रह खण्डकामिनीग्रह ओजाहारिण्या गर्भाहारिण्या जाताहारिण्या जीविताहारिण्या रुधिराहारिण्या वसाहारिण्या मांसाहारिण्या मेधाहारिण्या मज्जाहारिण्या वान्ताहारिण्या अशुच्याहारिण्या जिजाहारिण्या तेषां सर्वेषां सर्वग्रहाणां विद्यां छिन्दयामि कीलयामि
परिव्रजाककृतं नित्यं चिन्तयामि कीलयामि काकटाकिनी कृतं नित्यं चिन्तयामि कीलयामि महापशुपतिरुद्रकृतं नित्यं चिन्तयामि कीलयामि नारायण पञ्चमहामुद्राकृतं नित्यं चिन्तयामि कीलयामि तत्त्वगरुडसहीयाय कृतं नित्यं चिन्तयामि कीलयामि महाकालमातृगणसहीयाय कृतं नित्यं चिन्तयामि कीलयामि कापालिककृतं नित्यं चिन्तयामि कीलयामि जयकर मधुकर सर्वार्थसाधककृतं नित्यं चिन्तयामि कीलयामि चतुर्भगिनी प्रकृतिपञ्चमसहीयाय कृतं नित्यं चिन्तयामि कीलयामि भृङ्गिरिचिकनन्दिकेश्वर गणपतिसहीय कृतं नित्यं चिन्तयामि कीलयामि नग्नश्रवणकृतं नित्यं चिन्तयामि कीलयामि अर्हन्तकृतं नित्यं चिन्तयामि कीलयामि वीतरागकृतं नित्यं चिन्तयामि कीलयामि वज्रपाणिगुह्यक अतिपतिकृतं नित्यं चिन्तयामि कीलयामि रक्ष रक्ष भागवत सत्थागत उशीशंसितात्तपत्रं नमोऽस्तु ते असित अनल अर्कप्रभस्फुटविकसितात्तपत्रे ज्वल ज्वल धक धक विधक विधक धर धर विधर विधर छिन्द छिन्द भिन्द भिन्द हुं हुं फट् फट् स्वाहा हे हे फट् अमोघ फट् अप्रतिहत फट् वरप्रद फट् असुरवित्राभक फट् सर्वदेवेभ्यः फट् सर्वनागेभ्यः फट् सर्वयक्षेभ्यः फट् सर्वराक्षसेभ्यः फट् सर्वगरुडेभ्यः फट् सर्वगन्धर्वेभ्यः फट् सर्व असुरेभ्यः फट् सर्वकिन्नरेभ्यः फट् सर्वमहोरगेभ्यः फट् सर्वमनुष्येभ्यः फट् सर्व अमनुष्येभ्यः फट् सर्वभूतेभ्यः फट् सर्वपिशाचेभ्यः फट् सर्वगुम्भाण्डेभ्यः फट् सर्वपूतनेभ्यः फट् सर्वगजपूतनेभ्यः फट् सर्वदुर्लङ्घितेभ्यः फट् सर्वदुष्प्रेक्षितेभ्यः फट् सर्वज्वरेभ्यः फट् सर्व अपस्मारेभ्यः फट् सर्वश्रमणेभ्यः फट् सर्वदुर्धिक्येभ्यः फट् सर्व उत्मादेभ्यः फट् सर्वविद्याराज आचार्येभ्यः फट् जयकर मधुकर सर्वार्थसाधकेभ्यः फट् सर्वविद्या आचार्येभ्यः फट् चतुर्भगिनीभ्यः फट् वज्रकौमारी कुलन्धरी महाविद्याराजेभ्यः फट् महाप्रत्यङ्गिरेभ्यः फट् वज्रशङ्कलाय फट् महाप्रत्यङ्गिरराजाय फट् महाकालाय महामातृगणनमस्कृताय फट् वैष्णवीये फट् ब्रह्मणीये फट् अग्नीये फट् महाकालीये फट् कालादण्डीये फट् इन्द्रिये फट् रौद्रीये फट् चामुण्डीये फट् कालरात्रिये फट्
पालीये अतिमुक्तिका श्मशानवासिनीये ये के चित्ता सत्त्वमा तुष्टचित्ता पापचित्ता रौद्रचित्ता विद्वेष अमैत्रचित्ता उत्पादयन्ति कीलयन्ति मन्त्रयन्ति जापन्ति जुह्वन्ति ओजाहार गर्भाहार रुधिराहार वसाहार मज्जाहार जाताहार जीविताहार माल्याहार गन्धाहार पुष्पाहार फलाहार सस्याहार पापचित्ता दुष्टचित्ता रौद्रचित्ता यक्षग्रह राक्षसग्रह प्रेतग्रह पिशाचग्रह भूतग्रह कुम्भाण्डग्रह स्कन्दग्रह उन्मादग्रह कायग्रह अपस्मारग्रह डाकडाकिनीग्रह रेवतीग्रह जमिकाग्रह शकुनिग्रह मन्त्रनन्दिकाग्रह लम्बिकाग्रह हनुखण्डपाणिग्रह ज्वर एकाहिक द्वैतीयक त्रैतीयक चतुर्धक नित्यज्वर विषम ज्वर वातिक पाइतिक श्लेष्मिक सन्निपातिक सर्वज्वर शिरोर्ति अर्ध अवभेदक अरोचक अक्षिरोगं नसरोगं मुखरोगं हृदरोगं गलग्रहं कर्णशूलं दन्तशूलं हृदयशूलं मर्मशूलं पार्श्वशूलं पृष्ठशूलं उदरशूलं कक्षिशूलं वस्तिशूलं ऊरुशूलं जङ्घाशूलं हस्तशूलं पादशूलं सर्वाङ्गप्रत्यङ्गशूलं भूतवेदाडडाकिनी ज्वर ददृगाडुखिटिभलूता वाय सर्पलोहालिङ्ग शोषत्रासगर विषयोग अग्नि उदकमारवायरकान्तार अकाल मृत्यु त्रैबुक त्रैलटक विर्चिक सर्पनकुल सिंहव्याघ्र ऋक्षधरक्ष निर्ग स्वपरजीवतेषां सर्वेषां सीतात्तपत्रं महावज्र उष्णीषं महाप्रत्यङ्गिरं यावत्त्वादश योजनाभ्यन्तरेण सीमाबन्धं करोमि दिशाबन्धं करोमि पारविद्याबन्धं करोमि तेजोबन्धं करोमि हस्तबन्धं करोमि पादबन्धं करोमि सर्वाङ्गप्रत्यङ्गबन्धं करोमि तद्यथा ॐ अनले अनले विशदे विशदे वीरवज्रधरे बन्धबन्धानि वज्रपाणि फट् हुं ध्रुं फट् स्वाहा नमः सत्ताकताय सुकताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय सिद्ध्यन्तु मन्त्रपादा स्वाहा नमः सर्वबुद्धबोधिसत्त्वेभ्यः नमः सप्तनं सम्यक् सम्बुद्धकोटिनं नमः सर्वबुद्धबोधिसत्त्वेभ्यः नमः सप्तनं सम्यक् सम्बुद्धकोटिनं सश्रावकसङ्घानां तथागत उष्णीषं सितात्तपत्रम् अपराजितं प्रत्यङ्गिरं
धारी Nahamah Sarva Buddha Bodhisattvebhyah Namah Saptanam Samyak Sambuddha Kochinam Sashravaka Sanghanam Namo Loke Arhantanam Namah Srota Pannanam Namah Sakridagaminam Namah Anagaminam Namo Loke Samyakattanam Samyapratipananam Namo Devashinam Namah Siddha Vidyadharashinam Shapanugraha Sammardhanam Namo Brahmane Nama Indraya Namo Bhagavate Rudraya Umapati Sahiyaya Namo Bhagavate Narayanaya Lakshmi Panchamahamudra Namaskritaya Namo Bhagavate Mahakalaya Tripura Nagara Vitraparnakaraya Adhimuktika Smashana Vasine Matrikarna Namaskritaya Namo Bhagavate Tathagata Kulaya Namo Bhagavate Padmakulaya Namo Bhagavate Vajrakulaya Namo Bhagavate Marikulaya Namo Bhagavate Gajakulaya Namo Bhagavate Dridashurasena Praharna Rajaya Tathagataaya Arhate Samyak Sambuddhaya Namo Bhagavate Amidhabhaya Tathagataaya Arhate Samyak Sambuddhaya Namo Bhagavate Akshobhyaya Tathagataaya Arhate Samyak Sambuddhaya Namo Bhagavate Bhaishaya Guru Vairurya Prabharajaya Tathagataaya Arhate Samyak Sambuddhaya Namo Bhagavate Sampushpita Salendra Rajaya Tathagataaya Arhate Samyak Sambuddhaya Namo Bhagavate Shakyamunaye Tathagataaya Arhate Samyak Sambuddhaya Namo Bhagavate Ratnakusuma Keturajaya Tathagataaya Arhate Samyak Sambuddhaya Tesham Namaskritva Imam Bhagavata Tathagata Ushisham Sitata Patram Namo Aparajitam Pratyangiram Sarvabhuta Graha Nigraha Karnim Aravidya Chedanim Akala Mrityu Paritrarnakarim Sarvabandhana Mokshanim Sarvadushta Duksapna Nivaranim Chaturashiti Nam Graha Sahasranam Vidvamsanakarim Ashtavinshati Nam Nakshatranam Prasadanakarim Ashtanam Mahagrahanam Vidvamsanakarim Sarva Shatru Nivaranim Ghoram Duksapnanam Janashanim Vishashastra Agni Uttarnim Aparajitam Mahaghoram Mahabalam Mahacharnam Mahaditam Mahatejam Mahashvetam Mahajalam Mahabalaparnaravasini Aryatara Brikuchim Cheva Vijaya Vajramaleti Vishrutam Atmankam Vajrajihvajamala Cheva Aparajita
वज्रदर्डी विशाला च शन्तवैदेवपूजितं सौम्यरूपं महाश्वेता आर्यतारा महाबलपरा वज्रशङ्कला चैव वज्रकामारी कुलधरी वज्रहस्ता च महाविद्या काञ्चनमालिका कुसुम्भारत्न चैव वैरोचना कुल अर्थानां पुष्णीषा विजृम्भमाणा च स वज्रकनकप्रभलोचना वज्रदुर्णी च श्वेता च कमलाची शशिप्रभा इत्येते मुद्रागणा सर्वे रक्षं कुर्वन्तु मम सर्वसत्त्वानां च ॐ ऋषिगणप्रशस्ताय सर्वतथागतपुष्णीषाय हुं ध्रुं चम्भानकर हुं ध्रुं स्तम्भानकर हुं ध्रुं मोहनकर हुं ध्रुं मथानकर हुं ध्रुं हरविद्यासंरक्षणकर हुं ध्रुं सर्वदुष्टानां स्तम्भानकर हुं ध्रुं सर्वयक्षराक्षसग्रहाणां विध्वंसनकर हुं ध्रुं चतुरशीतीनां ग्रहसहस्राणां विध्वंसनकर हुं ध्रुं अष्टाविंशतीनां नक्षत्राणां प्रसादनकर हुं ध्रुं अष्टानां महाग्रहाणां उत्सादनकर हुं ध्रुं रक्ष मां भगवंस्तथागत उष्णीष सितात्तपत्र महावज्र उष्णीष महाप्रत्यङ्गिरे महासहस्रभुजे सहस्रशीर्षे कोचि शतसहस्रनेत्रे अभेद्य ज्वलिता तटक महावज्रोदार त्रिभुवनमण्डल ॐ स्वस्तिर्भवतु राजभय चोरभय उदकभय अग्निभय विषभय शस्त्रभय परचक्रभय दुर्भिक्षभय अशानिभय अकालमृत्युभय धरणिभूमिकम्पाभय उल्कापातभय राजदण्डभय सुपर्णिभय नागभय विद्युद्भय देवग्रह नागग्रह यक्षग्रह राक्षसग्रह प्रेतग्रह पिशाचग्रह भूतग्रह ब्रह्माण्डग्रह पूतनग्रह कच्चपूतनग्रह स्कन्दग्रह अपस्मारग्रह उन्मादग्रह छायाग्रह रेवतीग्रह जमिखग्रह खण्डकमिनिग्रह ओजाहारिण्या गर्भाहारिण्या जाताहारिण्या जीविताहारिण्या रुधिराहारिण्या वसाहारिण्या मांसाहारिण्या मेधाहारिण्या मज्जाहारिण्या वान्ताहारिण्या अशुच्याहारिण्या जिजाहारिण्या तेषां सर्वेषां सर्वग्रहाणां विद्यां छिन्दयामि कीलयामि परिव्रजाककृतं विद्यं छिन्दयामि कीलयामि काकटाकिनी कृतं विद्यं छिन्दयामि कीलयामि महापशुपतिरुद्रकृतं विद्यं छिन्दयामि कीलयामि नारायण
Pancamukhamudra Kritam Nityam Chindayami Kilayami Tattva Garuda Sahiyaya Kritam Nityam Chindayami Kilayami Mahakala Matrikarna Sahiyaya Kritam Nityam Chindayami Kilayami Kapalika Kritam Nityam Chindayami Kilayami Jayakara Madhukara Sarvartha Sadhaka Kritam Nityam Chindayami Kilayami Chaturbhakini Prakri Panjama Sahiyaya Kritam Nityam Chindayami Kilayami Pringgirichika Nandikeshwara Karnapati Sahiya Kritam Nityam Chindayami Kilayami Nagna Shravarna Kritam Nityam Chindayami Kilayami Arhanda Kritam Nityam Chindayami Kilayami Vitaraga Kritam Nityam Chindayami Kilayami Vajraparni Guhyaka Atipati Kritam Nityam Chindayami Kilayami Raksha Rakshamam Bhagavata Sathagata Ushisham Sitata Patra Namostute Asita Anala Arka Pradhaspuchalika Sitata Patre Jala Jala Dhaka Dhaka Vidhaka Vidhaka Dara Dara Vidhara Vidhara Chinda Chinda Bhinda Bhinda Hum Hum Bhat Bhat Swaha He He Bhat Amogha Bhat Apratihata Bhat Varabrada Bhat Asura Vitra Bhaka Bhat Sarva Devebhya Bhat Sarva Nagevhya Bhat Sarva Yakshebhya Bhat Sarva Rakshasebhya Bhat Sarva Garudebhya Bhat Sarva Gandharvebhya Bhat Sarva Asurebhya Bhat Sarva Ginnarebhya Bhat Sarva Mahoragebhya Bhat Sarva Manushebhya Bhat Sarva Amanushebhya Bhat Sarva Bhutebhya Bhat Sarva Pishachebhya Bhat Sarva Gumbharnebhya Bhat Sarva Putanebhya Bhat Sarva Gachaputanebhya Bhat Sarva Durlanghitebhya Bhat Sarva Dushprekshitebhya Bhat Sarva Jvarebhya Bhat Sarva Apasmarebhya Bhat Sarva Shramarnebhya Bhat Sarva Dirdhikebhya Bhat Sarva Utmadebhya Bhat Sarva Vidyaraja Acharebhya Bhat Jayakara Madhukara Sarvartha Sadhakebhya Bhat Sarva Vidya Acharebhya Bhat Chaturbhakini Bhat Vajrakaumari Kulandhari Mahavidyarajebhya Bhat Mahapratyangirebhya Bhat Vajrashankalaya Bhat Mahapratyangira Rajaya Bhat Mahakalaya Mahamatrikarna Namaskritaya Bhat Vishnuviye Bhat Brahmaniye Bhat Agniye Bhat Mahakaliye Bhat Kaladarniye Bhat Indriye Bhat Raudriye Bhat Chamundiye Bhat Kalaratriye Bhat Kapaliye Bhat Atimuktika Shashanavasiniye Bhat Yeke Chitta Sattvama Dushta Chitta Papa Chitta Raudra Chitta Videsha Amaitra Chitta
उत्पादयन्ति कीलयन्ति मन्त्रयन्ति जापन्ति जुह्वन्ति ओजाहार गर्भाहार रुधिराहार वसाहार मज्जाहार जाताहार जीविताहार माल्याहार गन्धाहार पुष्पाहार फलाहार सस्याहार पापचित्ता दुष्टचित्ता रौद्रचित्ता यक्षग्रह राक्षसग्रह प्रेतग्रह पिशाचग्रह भूतग्रह कुम्भाण्डग्रह स्कन्दग्रह उन्मादग्रह छायाग्रह अपस्मारग्रह डाकिनीग्रह रेवतीग्रह जमिकाग्रह शकुनिग्रह मन्त्रनन्दिकाग्रह लम्बिकाग्रह हनुखण्डपाणिग्रह ज्वर एकाहिक द्वितीयक त्रैतीयक चतुर्धक नित्यज्वर विषम ज्वर वातिक पाइतिक श्लेष्मिक सन्निपातिक सर्वज्वर शिरोर्ति अर्ध अवभेदक अरोचक अक्षिरोगं नसरोगं मुखरोगं हृदरोगं गलग्रहं कर्णशूलं दन्तशूलं हृदयशूलं मर्मशूलं पार्श्वशूलं पृष्ठशूलम् उदरशूलं कक्षिशूलं वस्तिशूलं ऊरुशूलं जङ्घाशूलं हस्तशूलं पादशूलं सर्वाङ्गप्रत्यङ्गशूलं भूतवेदार्डडाकिनी ज्वर ददृगाण्डुखिटिभलूतावाय सर्पलोहालिङ्ग शोषत्रासगर विषयोग अग्नि उत्तकमारवायरकान्तार अकाल मृत्यु त्रैबुक त्रैलटक विर्चिक सर्पनकुल सिंहव्याघ्र ऋक्षधरक्ष निर्ग स्वपरजीवतेषां सर्वेषां सितात्तपत्रं महावज्रभूषीशं महाप्रत्यङ्गिरं यावत्त्वादश योजनाभ्यन्तरेण सीमाबन्धं करोमि दिशाबन्धं करोमि पारविद्याबन्धं करोमि तेजोबन्धं करोमि हस्तबन्धं करोमि पादबन्धं करोमि सर्वाङ्गप्रत्यङ्गबन्धं करोमि तद्यथा ॐ अनले अनले विशदे विशदे वीरवज्रधरे बन्धबन्धानि वज्रपाणि फट् हुं ध्रुं फट् स्वाहा नमः सत्ताकर्ताय सुकर्ताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय सिद्ध्यन्तु मन्त्रपादा स्वाहा नमः सर्वबुद्धबोधिसत्त्वेभ्यः नमः सप्तनं सम्यक् सम्बुद्धकोटिनां नमः सर्वबुद्धबोधिसत्त्वेभ्यः नमः सप्तनं सम्यक् सम्बुद्धकोटिनां सश्रावकसङ्घानां तथागत उष्णीशं सितात्तपत्रम् अपराजितं प्रत्यङ्गिरं धारणी नमः सर्वबुद्धबोधिसत्त्वेभ्यः नमः सप्तानां सम्यक् सम्बुद्धकोटिनां सश्रावकसङ्घानां नमो लोके अर्हन्तानां नमः श्रोतापन्नानां नमः
सकृदागामीनं नमः अनागामीनं नमो लोके सम्यक्तानां सम्यक्प्रतिपन्नानां नमो देवर्षीणां नमः सिद्धविद्याधारशीणां शापानुग्रहसम्वर्धानं नमो ब्रह्मणे नमः इन्द्राय नमो भगवते रुद्राय उमापतिसहीयाय नमो भगवते नारायणाय लक्ष्मी पञ्चमहामुद्रा नमस्कृताय नमो भगवते महाकालाय त्रिपुरनगरवित्रपर्णकाराय अधिमुक्तिकश्मशानवासिने मातृकर्ण नमस्कृताय नमो भगवते तथागतकुलाय नमो भगवते पद्मकुलाय नमो भगवते वज्रकुलाय नमो भगवते मणिकुलाय नमो भगवते गजकुलाय नमो भगवते दृढशूरसेनप्रहरणराजाय तथागतायार्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते अमिताभाय तथागतायार्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते अक्षोभ्याय तथागतायार्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते भैषज गुरुवैडूर्यप्रभराजाय तथागतायार्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते सम्पुष्पितसालेन्द्रराजाय तथागतायार्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते शाक्यमुनये तथागतायार्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते रत्नकुसुमकेतुराजाय तथागतायार्हते सम्यक् सम्बुद्धाय तेषां नमस्कृत्वा इमां भगवतस्तथागत उष्णीषं सीतातपत्रं नमो अपराजितं प्रत्यङ्गिरं सर्वभूतग्रहनिग्रहकर्णिम् अरविद्याच्छेदानिम् अकालमृत्युपरित्राणकरीं सर्वबन्धनमोक्षणीं सर्वदुष्टदुःस्वप्ननिवारणीं चतुरशीतीनां ग्रहसहस्राणां विध्वंसनकरीम् अष्टाविंशतीनां नक्षत्राणां प्रसादनकरीम् अष्टानां महाग्रहाणां विध्वंसनकरीं सर्वशत्रुनिवारणीं घोरं दुःस्वप्नानां च नाशनीं विश्वशस्त्र अग्नि उत्तरणीम् अपराजितं महाघोरं महाबलं महाचण्डं महादीप्तं महातेजं महाश्वेतां महाजलं महाबलपर्णरवासिनी आर्यताराभृकुचीं चैव विजयवज्रमलेति विश्रुतं पद्मकं वज्रजिह्वजमाला चैव अपराजिता वज्रदण्डी विशाला च छन्दवैदेवपूजितं सौम्यरूपं महाश्वेता आर्यतारा महाबल अपरा वज्रशङ्कला चैव वज्रकामारी कुलधरी वज्रहस्ता च महाविद्या काञ्चनमालिका कुसुम्भारत्न चैव वैरोच
कुल अर्थानाम् उष्णीष विजृम्भमाण च स वज्रकनक प्रभलोचन वज्रदुर्णी च श्वेता च कमलाची शशिप्रभा इत्येते मुद्रागणा सर्वे रक्षं कुर्वन्तु मम सर्वसत्त्वानां च। ॐ ऋषिगण प्रशस्ताय सर्वतथागत उष्णीषाय हुं ध्रुं चम्भानकर हुं ध्रुं सम्भानकर हुं ध्रुं मोहनकर हुं ध्रुं मथनकर हुं ध्रुं हरविद्या संरक्षणकर हुं ध्रुं सर्वदुष्टानां स्तम्भनकर हुं ध्रुं सर्वयक्षराक्षसग्रहाणां विध्वंसनकर हुं ध्रुं चतुरशीतीनां ग्रहसहस्राणां विध्वंसनकर हुं ध्रुं अष्टाविंशतीनां नक्षत्राणां प्रसादनकर हुं ध्रुं अष्टानां महाग्रहाणाम् उत्सादनकर हुं ध्रुं रक्ष रक्ष मां भगवंस्तथागत उष्णीष सितात्तपत्र महावज्र उष्णीष महाप्रत्यङ्गिरे महासहस्रभुजे सहस्रशीर्षे कोचि शतसहस्रनेत्रे अभेद्य ज्वलिता तटक महावज्रोदार त्रिभुवनमण्डल ॐ स्वस्तिर्भवतु मम राजभय चोरभय उदकभय अग्निभय विषभय शस्त्रभय परचक्रभय दुर्भिक्षभय अशानिभय अकालमृत्युभय धरणिभूमिकम्पाभय उल्कापातभय राजदण्डभय सुपर्णिभय नागभय विद्युद्भय देवग्रह नागग्रह यक्षग्रह राक्षसग्रह प्रेतग्रह पिशाचग्रह भूतग्रह ब्रह्माण्डग्रह पूतनग्रह कचपूतनग्रह स्कन्दग्रह अपस्मारग्रह उन्मादग्रह छायाग्रह रेवतीग्रह जमिघग्रह खण्डकामिनीग्रह ओजाहारिण्य गर्भाहारिण्य जाताहारिण्य जीविताहारिण्य रुधिराहारिण्य वसाहारिण्य मांसाहारिण्य मेधाहारिण्य मज्जाहारिण्य वान्ताहारिण्य अशुच्याहारिण्य जिजाहारिण्य तेषां सर्वेषां सर्वग्रहाणां विद्यां छिन्दयामि कीलयामि परिव्रजाककृतं नित्यं छिन्दयामि कीलयामि काकटाकिनीकृतं नित्यं छिन्दयामि कीलयामि महापशुपतिरुद्रकृतं नित्यं छिन्दयामि कीलयामि नारायण पञ्चमहामुद्राकृतं नित्यं छिन्दयामि कीलयामि तत्त्वगरुडसहीयाय कृतं नित्यं छिन्दयामि कीलयामि महाकालमातृगणसहीयाय कृतं नित्यं छिन्दयामि कीलयामि कापालिककृतं
विद्यं छिन्दयामि कीलयामि जयकर मधुकर सर्वार्थसाधककृतं विद्यं छिन्दयामि कीलयामि चतुर्भगिनी प्रकृतिपञ्चमसहीयाय कृतं विद्यं छिन्दयामि कीलयामि भृङ्गिरिचिकनन्दिकेश्वर कर्णपतिसहीय कृतं विद्यं छिन्दयामि कीलयामि नग्नश्रवणकृतं विद्यं छिन्दयामि कीलयामि अर्हन्तकृतं विद्यं छिन्दयामि कीलयामि वीतरागकृतं विद्यं छिन्दयामि कीलयामि वज्रपाणिगुह्यक अतिपतिकृतं विद्यं छिन्दयामि कीलयामि रक्ष रक्ष भागवत सत्थागत उशीशंसितात पत्रं नमोऽस्तु ते असित अनल अर्कप्रभस्कुच विकसितात पत्रे ज्वल ज्वल धक धक विधक विधक धर धर विधर विधर छिन्द छिन्द भिन्द भिन्द हुं हुं फट् फट् स्वाहा हे हे फट् अमोघ फट् अप्रतिहत फट् वरप्रद फट् असुरवित्राभक फट् सर्वदेवेभ्यः फट् सर्वनागेभ्यः फट् सर्वयक्षेभ्यः फट् सर्वराक्षसेभ्यः फट् सर्वगरुडेभ्यः फट् सर्वगन्धर्वेभ्यः फट् सर्व असुरेभ्यः फट् सर्वगिन्नरेभ्यः फट् सर्वमहोरगेभ्यः फट् सर्वमनुष्येभ्यः फट् सर्व अमनुष्येभ्यः फट् सर्वभूतेभ्यः फट् सर्वपिशाचेभ्यः फट् सर्वगुम्भर्णेभ्यः फट् सर्वपूतनेभ्यः फट् सर्वगजपूतनेभ्यः फट् सर्वदुर्लङ्घितेभ्यः फट् सर्वदुष्प्रेक्षितेभ्यः फट् सर्वज्वरेभ्यः फट् सर्व अपस्मारेभ्यः फट् सर्वश्रमणेभ्यः फट् सर्वदीर्घिकेभ्यः फट् सर्व उन्मादेभ्यः फट् सर्वविद्याराज आचार्येभ्यः फट् जयकर मधुकर सर्वार्थसाधकेभ्यः फट् सर्वविद्या आचार्येभ्यः फट् चतुर्भगिनीभ्यः फट् वज्रकौमारी कुलन्धरी महाविद्याराजेभ्यः फट् महाप्रत्यङ्गिरेभ्यः फट् वज्रशङ्कलाय फट् महाप्रत्यङ्गिरराजाय फट् महाकालाय महामातृगणनमस्कृताय फट् वैष्णवीये फट् ब्रह्मणीये फट् अग्नीये फट् महाकालीये फट् कालादण्डीये फट् इन्द्रिये फट् रौद्रीये फट् चामुण्डीये फट् कालरात्रिये फट् कापालीये फट् अतिमुक्तिकश्मशानवासिनीये फट् ये के चित्तसत्त्वमा तुष्टचित्ता पापचित्ता रौद्रचित्ता विद्वेष अमैत्रचित्ता उत्पादयन्ति कीलयन्ति मन्त्रयन्ति जपन्ति जुह्वन्ति ओजाहार गर्भाहार रुधिराहार वसाहार मज्जाहार जाताहार जीविताहार माल्याहार गन्धाहार पुष्पाहार फला
सस्याहारा पापचित्ता दुष्टचित्ता रौद्रचित्ता यक्षग्रह राक्षसग्रह प्रेतग्रह पिशाचग्रह भूतग्रह कुम्भाण्डग्रह स्कन्दग्रह उन्मादग्रह छायाग्रह अपस्मारग्रह व्याघ्रडाकिनीग्रह रेवतीग्रह जमिखग्रह शकुनिग्रह मन्द्रनन्दिकग्रह लम्बिकग्रह हनुखण्डपाणिग्रह ज्वर एकाहिक द्वैतीयक त्रैतीयक चतुर्धक नित्यज्वर विषम ज्वर वातिक पाइतिक श्लेष्मिक सन्निपातिक सर्वज्वर शिरोर्ति अर्ध अवभेदक अरोचक अक्षिरोगं नसरोगं मुखरोगं हृदरोगं गलग्रहं कर्णशूलं दन्तशूलं हृदयशूलं मर्मशूलं पार्श्वशूलं पृष्ठशूलं उदरशूलं कक्षिशूलं वस्तिशूलं ऊरुशूलं जङ्घाशूलं हस्तशूलं पादशूलं सर्वाङ्गप्रत्यङ्गशूलं भूतवेदाडडाकिनीज्वर ददृगाण्डुखिटिभलूतावाय सर्पलोहालिङ्ग शोषत्रासगरविषयोग अग्नि उदकमारवायरकान्तार अकाल मृत्यु त्रैबुक त्रैलटक विर्चिक सर्पनकुल सिंह व्याघ्र ऋक्षधरक्ष निर्ग स्वपरजीवतेषां सर्वेषां सीतात्तपत्रं महावज्र उष्णीशं महाप्रत्यङ्गिरं यावत्त्वादश योजनाभ्यन्तरेण सीमाबन्धं करोमि दिशाबन्धं करोमि पारविद्याबन्धं करोमि तेजोबन्धं करोमि हस्तबन्धं करोमि पादबन्धं करोमि सर्वाङ्गप्रत्यङ्गबन्धं करोमि तद्यथा ॐ अनले अनले विशदे विशदे वीरवज्रधरे बन्धबन्धानि वज्रपाणि फट् हुं ध्रुं फट् स्वाहा नमः सत्ताकर्ताय सुकर्ताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय सिद्ध्यन्तु मन्त्रपादा स्वाहा नमः सर्वबुद्धबोधिसत्त्वेभ्यः नमः सप्तनं सम्यक् सम्बुद्धकोटिनाम्